नाज़रीन, मलीर के इलाइक़े गडाप में मोटरसाइकिलुनि ते रस्तो पार कंदे पीउ पुट समेत 3 ॼणा पाणी जे तेज़ वहकरे में लुढ़ी विया आहिनि। संदनि ॻोल्हा लाइ रेस्क्यू ऑपरेशन कयो पियो वञे। उन हवाले सां तफ़सील ॿुधाए रहियो आहे SS न्यूज़ जो रिपोर्टर आज़ाद ख़ासकैली। जी आज़ाद, छा तफ़सील आहिनि? मलीर में बरसातनि जे करे नदियूं ऐं डेमनि में पाणी अचण सबबि उथली विया आहिनि। केतिरनि ई ॻोठनि जो शहरी इलाइक़नि सां राब्तो कटिजी वियो आहे। गडाप सिटीअ वेझो लठ नदीअ में मोटरसाइकिल ते घर वेंदे लठ नदीअ मां रस्तो पार कंदे बिरोई बिरादरीअ जा 3 माण्हू, जंहिंमें गुलाम हुसैन बिरोई, संदसि पुटु लियाकत बिरोई ऐं टियों अणॼातल शख़्स मोटरसाइकिल समेत तेज़ वेकिरे में लुढ़ी विया आहिनि। इन सिलसिले में जॾहिं गडाप अलॻि बिरोई ॻोठ जे मोज़िज़ डॉक्टर अनवर बिरोई सां राब्तो कयो वियो, हिन हादसे जी तस्दीक कंदे चयो त हिकु त मुंहिंजो सौटु ॿियो हुनजो पुटु आहे, जेको पाणी जे तेज़ वेकिरे जे वर चढ़ी विया आहिनि, जिन जी राति देर ताईं ॻोल्हा बावजूद को पतो न पइजी सघियो आहे। अॼु सुबुह जो लठ नदीअ में रेस्क्यू ऑपरेशन कयो वियो आहे, पर अञा ताईं उन जा लाश न मिली सघिया आहिनि। आज़ाद ख़ासकैली तफ़सील ॿुधाइण लाइ अव्हां जी महिरबानी।